हरि ओम। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। बोलो शंकर भगवान की जय। बोलो बजरंगबली महाराज की जय। बोलो सब संतन की जय। बोलो सब भक्तन की जय। बोल रे सतगुरुदेव की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। गणपति सौंहे आहूँ सरस्वती मुँह अखरा। गणपति सौंहे आहूँ सरस्वती मुँह अखरा। हनुमान हर के रहिहौ श्री राम लखन के संघरा। शिव पार्वती चढ़ के आहू नदिया बैला के बजावत घंघरा। शिव पार्वती चढ़ के आहू नदिया बैला के बजावत घंघरा। गंवई गोठ म गावत हंव भैया रामायण पोथी पतरा, रामायण पोथी पतरा, रामायण पोथी पतरा। गणपति सुमिरन ध्यान में बनत सकल शुभ काज। काज। श्री गणेश वाणी सहित ज्ञान दीजिए आज। बोलो गजानन स्वामी की जय। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। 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 कुमति कलुष कटे, बिगड़े बनत बने, अरज कर जोरिहु महाराज, विनय कर जोरिहु महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। महादेव बाप पार्वती माई, पार्वती माई जी, पार्वती माई, पार्वती माई जी, पार्वती माई। शेष शारदा ऋषि गुण गाई। ऋषि मुनि गाई जी, ऋषि मुनि गाई, ऋषि मुनि गाई जी, ऋषि मुनि गाई। गज गज तोड़ पेट बड़ भारी, गावत गावत जहि जग सारी। अरज कर जोरिहु महाराज, विनय कर जोरिहु महाराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। लगे लड्डू खा लेवा। लड्डू खा लेवा जी, लड्डू खा लेवा, लड्डू खा लेवा जी, लड्डू खा लेवा। मुसवा सवारी रे रिद्धि सिद्धि सेवा। रिद्धि सिद्धि सेवा जी, रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा जी, रिद्धि सिद्धि सेवा। अवतार भुजा एक दंता, स्वामी गजानन चतुर्भुज हंता। कर जोरी हो महाराज, विनय कर जोरी हो महाराज। आवा मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। आवा मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। आज सभा बिच पड़े भव सागर। पड़े भव सागर जी, पड़े भव सागर, पड़े भव सागर जी, पड़े भव सागर। बचावा बचावा आके गुण आगर। आके गुण आगर जी, आके गुण आगर, आके गुण आगर जी, आके गुण आगर। जन जन जुरि मिलि अरज पुकारे, बनावा बनावा हो बिगड़ी हमारे। अरज कर जोरी हो गणराज, विनय कर जोरी हो महाराज। आवा मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। आवा मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। कुमति कलुष कटे। बिगड़े बनत बने, अरज कर जोरी हो महाराज, विनय कर जोरी हो महाराज। आवा मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। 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 बोल गजानन स्वामी की जय। सियावर रामचंद्र की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फल चारी। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जुग पानी। अपने अपने घरन की सब काहू को पीर, तुम्हें पीर सब घरन की, धन्य धन्य रघुवीर। सियावर रामचंद्र की जय। आदरणीय भक्त प्रेमी श्रोता समाज, करुणामयी, वात्सल्यमयी, ममतामयी माता मन, आदरणीय बुजुर्ग सियान, ए विशाल दुर्ग जिला के भव्य मंच, मानस मंच ला तैयार करे बर जतेक भी दान करने वाला सम्माननीय दानदातागण, नवयुवक साथी, बाल वृंद, सम्माननीय मेरे बड़े भैया त्यागी जी के लिए एक बार जोरदार ताली हो जाएगी। और आदरणीय गुरुदेव, निर्णायक के आसन में बैठे सभी ला एक अकिंचन के प्रणाम हे गुरुजी, मैं छत्तीसगढ़ी में बोलथौं, ठेठ छत्तीसगढ़ी। आप मन देख के बना लुहू, अब्बड़ दुरिहा रहिथौं। सियावर रामचंद्र की जय। हर हर। धन धन गांव के नर अउ नारी, तुंहर का गुन ला गांव, मोर बर दया करे भारी। मोर गांव के तरिया म भैंसा बरोबर बोजाय रहेंव, टोटा भर म बूड़े रहेंव, चिखला म सनाय रहेंव। जोख मन मोला ओ दाई धरे रिहिसे बड़े बड़े, बीच तरिया म सुरतावत रहे, थकहा कस खड़े खड़े। उही समय म एक नगरिया त्यागी भैया आइस, तरिया म बुड़े देख के मोला एक कोर्रा लगाइस, कोर्रा के मार ला खा के मैं अगिया गेंव वो, चिखला ला झटकारत दाई, धनोरा डहर भागेंव वो, धनोरा डहर भागेंव वो। आके देखे वे तरिया म हंसा मन सकलाय हे, सुंदर निर्मल पानी पी के दुख पीरा बिसराय हे। मन म सोचे वे तरिया म बहुत दिन पहिली आय रहेंव, अइसन सुंदर तरिया ल छोड़ के कहाँ किरहा तरिया म बोजाय रहेंव, किरहा तरिया म बोजाय रहेंव, किरहा तरिया म बोजाय रहेंव। आप सबो से निवेदन, प्रसंग पर चले। मोला बहुत सुंदर आपके बीच में रामचरित मानस के बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज के रचित महाकाव्य ग्रंथ के ओ पंक्ति मिले हे गुरुजी, 71 नंबर के दोहा बहिनी हो। अयोध्या कांड, अयोध्या कांड के अर्थ होथे मौसी, जहाँ योग ध्यान याचना हो, उसे कहा जाता है अयोध्या कांड। और अयोध्या कांड में 171 नंबर के दोहा। सुनहु भरत भावी प्रबल, बिलख कहे मुनिनाथ, हानि लाभ जीवन मरण, जस अपजस विधि हाथ, जस अपजस विधि हाथ। भैया भरत चित्रकूट के लिए प्रस्थान करे हुए हे, परमात्मा श्री रघुवेंद्र सरकार ला वापस लाए खातिर। बीच राजसभा में बैठे बैठे गुरुजी के द्वारा भरत के बड़ाई करे गिस। भरत, भाई हो तो तेरे जैसे, पर तैं जतका बेर ले आए हस, ततका बेर ले तोर दाईच ला गारी देथस, परिवार ला गारी देथस, समाज ला गारी देथस। यहाँ तक के भरत बोले हे ना बेटी, शायद कोई बेटा नहीं बोले होही अपन माँ ला। कस माँ, तैं ये वरदान ला मांगे हस, ते समय तोर छाती काबर नहीं फटी? तोर जीभ काबर अलग नहीं होइस? तोर मुंह में कीरा पड़ जाती तक। ए बात ला सुन के बहिनी हो, वशिष्ठ महाराज के आंख ले आंसू निकल गे। कथे, भरत, पूत कपूत हो जाही बेटा, पर माता कभी कुमाता नहीं होय, कुमाता नहीं होय, कुमाता नहीं होय। जो एक शब्द बोले हस न भरत, वो सोचनीय हे। काबर? हानि लाभ जीवन मरण जस अपजस, ये विधि के हाथ है, किसी को दोष देना ठीक नहीं है। अरे आज लिख लो मोर दाई ददा भाई बहिनी हो, जे माता कैकेयी ला दोष देथे, शायद मैं कथंव, वो कभी संत के सभा में नहीं गए, संत के सभा में नहीं गए, संत के सभा में नहीं गए। ये समझ के लिख लो। भरत, हानि भी उसी के हाथ है, लाभ भी उसी के हाथ है, जीवन भी उसी के हाथ है, जन्म भी उसी के हाथ है, और जस भी उसी के हाथ है, और अपजस भी उसी के हाथ है। ये विधि का हाथ है, किसी को दोष देना ठीक नहीं है। ये ब्रह्मा जी की हाथ है माताओं। ये छह ठन ला ना ब्रह्मा जी अपन करा रखे, ये छह ठन ला हमन ला दे देतिस ना, त हमन छानही मोहरा घूमतेन। शायद देखो, माता कैकेयी दोषी है, माता कैकेयी दोषी है। रामचरित मानस के पंक्ति उठा के देखो भाई, जतका मया कैकेयी राम ला करत रहिस बेटी हो, शायद कौशल्या नहीं करत रहिस। एक राम के बगैर कौशल्या रहि जवत रहिस हे, पर माता कैकेयी, माँ कैकेयी, माता कैकेयी हे तेन हा राम के बिना नहीं रह सकत। बहिनी हो, रामचरित मानस के वो पंक्ति याद आथे, भरत, जिंदगी में कभी माँ को गाली मत देना, माँ को दोष मत देना। माँ कैकेयी की जो त्याग है बेटी, माता कैकेयी की जो त्याग है, शायद मैं रामायण के सामने बोलत हूँ, कैकेयी काली नहीं होती तो लंका लाली नहीं होती, और लंका लाली नहीं होती तो कभी भारत के मैदान में दशहरा और दिवाली नहीं होती, दशहरा और। बहिनी हो, आज के डेट में ना, मैं तो रामायण के सामने बोलत हंव, घर घर में कोई दाई कैकई बन जाही, तो हर घर में श्री राम पैदा हो जाही, श्री राम पैदा हो जाही, श्री राम। त अतका झन बताओ, कोन कोन अपन लइका राम बनाना चाहत हव? बनना वो सामवती। कोन कोन कैकई बनना चाहत हव? हाथ उठा। मोला तो लगथे अतका भीड़ ह भंडारा के सेती हे, तइसे लगथे। शायद बेटी रामचरित मानस ला एक एक वाक्य ला अपन जीवन में उतारे के प्रयास करे। माता कैकई दोषी हे का? बताओ। माता कैकई राम ला वचन दे रहिस हे। कब? राज तिलक ला गेंद बना के बेटी खेलत रहिस भगवान ह चारों भाई। ओतके बेर माता कैकई के गोद में गेंद गिर गे। माँ कैकई कथे, भगवान, ये गेंद अतका सुंदर हे, तो गेंद बनाने वाला कैसा होगा? माँ के कोरा में वो गेंद गिर गे भाई। पीछे से भगवान आए और आ करके माँ कैकई के आंख ला जोर से दबाए। माता कैकई कथे, राम, आंख में दर्द है बेटा, आंख खोलो, आंख खोलो मेरे लाल। राम कथे, माँ, आपको मुझे जबान देना पड़ेगा, प्रतिज्ञा करो। राम, मैं एक बेर भरत के बिना रह जाहूं रे, पर तोर बिना नहीं रह सकंव। तैं मोर करा वादा कर, तोर माँ कैकई वो माँ ए बेटा, तैं करेजा ला चीर के मांगबे रे, मैं करेजा चीर के दे दूं। सौगंध राम के खात हंव। राम, मैं तोर सौगंध खात हंव, मैं तोर करेजा चीर के दे दूं। नहीं माँ, मोला करेजा नहीं चाही, वचन चाही। तापस भेष विशेष उदासी, अउ 14 बरस राम बनवासी, 14 बरस राम बनवासी। जे समय मोर पिता महाराज चक्रवर्ती ये राजगद्दी ला सौंपइया रही, ते समय ते मोला 14 साल के जंगल के राजा बना देबे, जंगल के राजा बना देबे, जंगल के राजा बना देबे। अब बताओ बेटी हो, थोड़ा मॉनिटर के आवाज देना गुरुजी। बताओ, इको कम कर रहे हैं। बताओ, माँ कैकई वादा करे हे, आप दाई मन बइठे हो, कोई दाई अपन बेटा के सौगंध, मर जही, फेर बेटा के सौगंध नहीं टोरे। राम, तैं मोला एक दिन बर, 1 मिनट बर तैं अलग होथस तो दुख लगथे। अरे मैं तोर बर 14 साल ले कइसे रहेंव? कथे माँ, ये वरदान ल मांगबे ना, तोर छाती ल मैं पथरा बना दिहूं, तोर छाती ल पथरा बना दिहूं। शायद माँ कैकई ओ माँ ए बेटी हो, ओ महतारी ए, राम ला श्री राम बनइस। महतारी कैकई कहिस। कैकई नारी में एक अइसे नारी होथे, जे अपन लइका के नहीं, सउत बेटा के लिए अपन जीवन कुर्बान कर देथे। बताओ, बइठे हो, जतका दाई बइठे ते मन अपन लइका बर भले कुर्बान कर दू, पर सउत बेटा बर मन ना। दूसर के बेटा बर करहू का या? ये दुनिया में बेटी मीट के खवैया सब हे, अउ जे दिन आदमी करू खाए के कोशिश कर दिही, समझ जा, उही दिन राम राज लहुट गे, राम राज लहुट गे, राम राज लहुट गे। माँ कैकई बनो। शायद माँ कैकई अतका गलत होतिस, माता कैकई अतका गलत होतिस, तो भगवान ओकर कोख ले काबर जनम लेतिस? रामचरित मानस के वो पात्र माता कैकई बेटी हो, 14 साल ले भगवान ला अगोरत रहि गे, 14 साल ले पानी नी पिए, 14 साल ले कपड़ा चेंज नहीं करे, 14 साल ले मंजन ब्रश नहीं करे, 14 साल तक के अन्न जल ग्रहण नहीं करे। अच्छा बताओ, काकरो बेटा बाहर गे हे त खा लेथव का? खाथव? खबड़ी होही तिही खाही। हम साफ बोलत हन, जे खबड़ी होही तिही खाही। 14 साल ले माता कैकई कपड़ा चेंज नहीं करे, एक जगह खड़े रहिसे। राम किंकर महाराज लिखिस, कैसे चित्रकार की विचित्र चित्रकारी है, ये भरत की नहीं, ये राम की महतारी है, ये राम की महतारी है, ये राम की महतारी है। ये भरत की नहीं, ये राम की माँ है। 14 साल ले चेंज नहीं करिस, आँखी के आंसू मरे, रोवत। आप बताओ बहिनी हो, भगवान राम हा 14 साल बाद आइस त सबले पहिली भरत के पास मिले, अउ भरत के पास मिले के बाद कका काकर करा गिस? काकर करा गिस वो दीदी? हैं? बोलो कैकई माता की। अउ कैकई के दरवाजा में सब कांटा फेंके रहय, कांच ला फेंके रहय, ये रेंगत मरिच जाय, ये रेंगत मरिच जाय कहिके कांटा ल फेंके रहय, कांच ला फेंके रहय। माता कैकई आंखी के आंसू ढारत रहय। राम जब गिस तो माँ पोटार लीस, आ बेटा, मैं तो समझत रहेंव तें नहीं आबे। भगवान के आंख ले आंसू बहगे त्यागी भाई। भगवान कथे, वाह माँ, आज मोर खातिर तें 14 साल तक के अन्न जल ग्रहण नहीं करे। बेटा, बेटा कहिके आंखी के आंसू ला 24 घंटा ढारे हस। माँ, तें मोला बहुत मया करथस। हाँ राम, मैं तोला बहुत मया करथंव बेटा। आज अतका मया मैं का करंव बेटा, तिही मोर प्राण के आधार। माँ, तो ये बेटा के वादा है, ये बेटा के वादा है, जिस दिन इस भारतवर्ष में, जिस दिन इस भारतवर्ष में कोई कैकई नाम के जन्म लेगी, मैं राम बन के जन्म लूंगा, मैं राम बन के जन्म लूंगा, मैं राम बन के जन्म लूंगा। पर दुर्भाग्य है हमारे देश का, किसी ने अपनी बेटी का नाम कैकई नहीं रखा। तैं बेटा बेटा कथस वो, अगले जनम में तोर बेटा बन के आहूं, तें बनबे मोर देवकी मैया। ए दिल दे। तें बनबे देवकी मैया, पर तोर गोरस नहीं पियंव, जनम बस देबे। उही जगह मंथरा बइठे रहय, ओकर ला मत पीबे, मोर ला पी लेबे। ओकर ला मत पीबे, मोर ला पी लेबे। कथे बेटी, भगवान कथे, आपका भी इच्छा पूरा होगा, अइसे पीहूं तें मरबे तभे छोड़हूं। बताओ, माता कैकई दोषी हे बेटी? बताओ समाज, माँ कभी दोषी जिंदगी में नहीं होती, क्योंकि ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं, और नीचे जिसका अंत नहीं उसे ही माँ कहते हैं, माँ कहते हैं, माँ कहते हैं। अब मैं अकेला कतेक बेर ले भूखा हूं बहिनी, अगर मैं प्रवचन में भीड़ जाहूं ना कका, त 1 घंटा में एक भजन होथे। ओकरे सेती आजकल प्राइवेट ह मोर जादा चलत। ये तो त्यागी भैया के मैं धनोरा के मंच में आ गे। काबर? कभी कभी ना बात नहीं मानबे बड़े भैयन के तो खिसिया देथे, त आएच ल लगथे। हैं? तो आओ, एक प्यारा सा भजन आपके बीच में पुनः चर्चा करेंगे। माँ कैकेयी की त्याग, दशरथ की त्याग और राम को श्री राम बनाने में कितना बड़ा एहसान हुआ। एक बार जोरदार ताली हो जाए आप सबसे। सियावर रामचंद्र की जय। पाँव ऐसे रखो कि निशान बन जाए। हाँ काका। काम ऐसे करो कि पहचान बन जाए। पहचान बन जाए। अउ अपन लिए सब जीथव। हाँ भैया। राम के लिए जी के देख, तोर जीना में एक दुनिया में मिसाल बन जाए, मिसाल। हाँ। राम के लिए नहीं जिए, सब काम के लिए जीथे। पर आजकल कहाँ कका, हमन तो काम में अब्बड़ जियत हन। सब ला पूछबे को कहाँ जाथस, काम से। कहाँ? काम से। कहाँ गए? काम से। काम से। वो मुंधरहा ल जाथे गांव गांव में। हाँ। चलो डबरी कोड़े बर, 12 बाई 12 गोदी। गोदी। 200 रुपया हवय रोजी। हाँ। त कौन खोले रोजगार गारंटी? श्री नरेंद्र मोदी। जय श्री राम। सब ला काम ला घेरे। हाँ। अउ घर में का कथे? का, का? घर में नाने नाने बाल अउ गोपाल कइसन हे? कइसन हे? काय करथे वो समधी मन के हाल? कइसन हे? तिली राहेर तिंवरा के पाती। कइसन हे? बेटी अउ दमांद हमर नाती। कइसन हे? चना गहूं उरिद मूंग मसूर। कइसन हे? कुकुर कस खांसथे नोनी के ससुर कइसन हे? इही ल पूछथे। कीरा जोंधरी बारी के बांस कइसन हे? अड़बड़ हे जर बहुती नोनी के सास कइसन हे? तुंहर घर म छेरी अउ पठरू गरवा कइसन हे? बिहनिया सुत उठ के पीथे ओकर देवर भड़वा कइसन हे? इही ल पूछथे सब मनखे ह। भाई कइसन हे अउ ददा दाई कइसन हे? दुरुग में रहिथे बहू बेटा के तेकर कमाई कइसन हे? मीठ मीठ बंगला कपरी के पान कइसन हे? कटवा के काटे ले तुंहर गांव के धान कइसन हे? कइसन हे? इही म लपटाए हे। कोनो ह काबर नइ पूछय तोर म ज्ञान कइसन हे? अरे प्रभु के चरण में तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले रे, का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले। ताली हो जाए। सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले, माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले गा। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। दोनों हाथ उठा के बोले, सभी ताली बजाई। राधे। ये कइसे गाल ला धरे हस वो? इधर वाले। हंस बिना सरोवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरोवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। हे हंस बिना सरोवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरोवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। राम बिना अयोध्या सुन्ना, राम बिना अयोध्या सुन्ना, सिया बिना दास होया गा, का बोले। बोले, का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। जय हो। मोर मोर तैं कहिके मर गे, प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहिके तैं मर गे, प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। ओ मोर मोर तैं कहिके मर गे, प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहिके तैं मर गे, प्राण बसे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। दुनिया देखत रहिगे भैया, दुनिया देखत रहिगे संगी, होरी चढ़े सावन मा गा, का बोले। बोले। का बोले, बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोले, बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा हो, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा हो, लोग कहे घर मेरा। हाँ, पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा हो, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा हो, लोग कहे घर मेरा। ना घर तेरा, ना घर मेरा, ना घर तेरा, ना घर मेरा, पंछी करे बसेरा रे, का बोली बोले, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले गा। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। बोले, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। बताओ दाई हो, माता कैकेयी में कहीं दोष दिखत बेटी? हाँ, देखो भैया, माता कैकेयी में कहीं दोष दिखत हे? भाई, वो अतका सेवा करे बेटी महाराज दशरथ के, भाई, सेवा के फल हे। जउन दाई माता कैकेयी ह सेवा करे हे ना बेटी, शायद मैं किथंव आज के दाई में असंभव हे, असंभव। ये तिल देखना हो, गौ बहिनी अंते तंते देखथे ना, त अपन आप ला मैं हाफ माइंड टाइप के महसूस करता हूँ। मैं पागल हूँ क्या रे, ऐसे लगता है मेरे को। भाई, मैं कथा कहा था क्या? मैं साफ बोलता, दिन भर में ते 2 घंटा सुन, बने सुन, मन बुद्धि चित लगा के सुन। दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा। तीन बेर ले मुरई लुसन के बदनाम मत हो। काबर ते खाए हस तो डकार में तोर परोसी परेशान हे, कोई मतलब के नहीं हे। भीड़ के जरूरत नहीं हे, गंभीर के जरूरत हे। जो माता कैकेयी काम करे ना बेटी, देवासुर संग्राम में रथ के पहिया के खीला निकल गे। ते तो रेत का हुआ? नहीं रे। रथ के पहिया के खीला निकल गे, अपन उंगली ल डार दी। तोला पूछथंव बहिनी आगू में, मान ले मोटरसाइकिल के खीला निकल जइता। ते ऐसे खुसेर देबे। मांग ले वो कैकेयी किस, मांग, काय मांगू? पति हे त गति हे, पति नहीं हे दुर्गति हे। तोर असन महाराज मोर घर वाला हे, मैं का चीज के कमी हे किस, नइ मांगे, जरूरत पड़ही ते दिन मांग लूं किस। एक दूसरइया घटना ल बताहूं ते खुद गंभीर हो जाबे। कहीं सही हे भाई, ओतका पन तोर भाई त्याग नइ कर सके। ए छिनी अंगरी म घाव होय रिहिस, घाव, ए रे मां। छत्तीसगढ़ी म घिनी घा कथे। पीप निकले, इतना दरद करे महाराज दशरथ सुते नइ सके। सुन बेटी, पति के सेवा करे से परिणाम का होथे? हैं? अंगरी म घाव, पीप निकलत मौसी, वो पीप निकलत हे, दरद के मारे महाराज दशरथ सुते नइ सकत हे। कैकई कथे, पति ते नइ सोयस, मैं फर्राय का मतलब के? पीप वाला घाव ला माता कैकई ह अपन मुंह म दबा लिस, मुंह म दबा लिस, मुंह म दबा लिस, मुंह म दबा लिस। अउ वो चूस चूस के लीला पीप ला। कोन लीलहू बता? चूस चूस के लीला पीप ला। आज के बाई ल कोनो माथा पिरावत कहि देबे, झंडू बाम ला धरा दी। एक बाम तीन काम कहिके। शायद मैं कहिथंव माता कैकई म दोषी हे वो, त दशरथ दोषी होही तइसे लागथे। महाराज दशरथ भी दोषी नहीं है। क्यों भाई? अपन पत्नी मांगिस तेल दे दिस त वो काय दोषी हे यार? तोर गोसाइन मांगही ते देबे नहीं, ये नहीं दे सकता। भाई दे दिस त का दोषी? अब महाराज दशरथ के जीवन में, अरे जियत जियत भगवान के पूजा करिस, भगवान संग खेलिस, भगवान संग लइका बरोबर खेले हे, ओकर ले किस्मत वाला कोन होही? अब मरे के बेर ले दशरथ के मुंह ले के बेर राम राम कहे, के बेर कहे बेटी? राम राम कही, राम कही, चल गिनबे काकी। आगू म बइठे हे। का तो रोगहा भैंसा के आगू म कहाँ कहाँ बइठ परे। देखत होही तिहू चिल्लाही, हैं? के बेर कहे राम राम? राम राम कही, राम कही, अउ राम राम कही राम, तन पर हरि रघुबीर बिना, अउ राव गए सुरधाम, राव गए सुरधाम, राव गए सुरधाम। के बेर ले चल गिने हो? हैं? छह बेर ले, 6 पॉइंट। छह बेर ले राम राम कहे दशरथ ह मरे के बेर, जबकि आदमी के मुंह ले मरे के बेर एक बेर नहीं निकला। मरूद देख लू। हैं? सही तो हे काकी, मरे के बेर मुंह नहीं निकले, ओतके बेर पंचामृत पियाथे घर वाला मन त्यागी भैया। पंचामृत ला काबर पियाथे जानथव? एक कंझट ह रेंगय कहिके। भाई, कोई भी आदमी सर्दी खांसी में चभक गे तेल दही पियाही वो। अउ आखिरी बेर ते दही पियावत हस, सरी दिन मसाला पीत तेल ला। जे दिन में पीना हे, ते दिन में पीत नहीं हे। कैसे काका? हाँ, हाँ। हाँ, ये उमर में ते पीना, त वो कहाँ पी, वो तैसे हो जाता। हाँ। हाँ। अउ दही पियाबे, कति ले निकाली। उही कति ले निकालथे, घर के बाई अउ पांच चम्मच डारथे। एकर दुख ल नहीं सह सकंव मालिक। एला लेग जते भगवान। ओकर दुख नो हे, वो तोर दुख हे। ओला त लोकवा मार दे, ओला काय दुख हे? वो चकरा दे। ते रही रही के ओकर हगीस ल बदलत। काकर दुख हे? घर भर के खाय बर बइठबे, ततके बेर ओ रोगहा फर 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 करत। तेकरे सेती घर भर के ढकेल ढकेल दही पियाथे, मर जल्दी कहिके। त ओतका बेर ओकर मुंह ले राम नाम नहीं निकले। कसम से बेटी, अब मरे के बेर कोनो राम नाम निकल गे, वो परम धाम पहुंच गे, परम धाम पहुंच गे, परम धाम। हाँ, त दशरथ छह बेर ले राम राम के, ये पीला बत्ती बर गे, हम नहीं उठन। अतेक पब्लिक सकलाय भाई, हम 10-20 हजार के लालच में बइठे हन। मैं एकरे सेती एक पुतकौल वाला में नहीं चलते। सही तो, पीला बत्ती जल गे। वो 45 मिनट, 1 घंटा मोर भूमिका में सिरा जाथे। मोर प्रतियोगिता के लालच नहीं है भाई, वो कसम से मैं कई बेर सील डल लेगे हंव। एक गाड़ी हे, सब ला भाई चीर चीर के आगी बारत। जुन्ना हो गे रोगहा त काय करियो, बिहनिया बिहनिया चाय बनाए काम आथे सील डल। सियावर रामचंद्र की जय। हाँ, मोर कोती ल देखो ना, look at me, eye contact लड़ेर के देखो। सीखे उखे होते मन मत देखो दाई। मैं आखिरी ही संदेश कहत हंव, किसी को दोष देना ठीक नहीं है। बुरा जो देखन मैं गया, अरे बुरा ना मिला कोई, और जो दिल ढूंढा अपना, तो मुझसे बुरा ना कोई, मुझसे बुरा ना कोई। भरत, किसी पर दोष देखना बंद कर दो, किसी पर दोष देखना ठीक नहीं है। चल कका, पीला जल गे, पिवरा गे। हाँ, बस एक ही है सार कि राम नाम के लूट हे, लूट सकबे लूट। अब नहीं लूट सकत ते खटिया दसा के सूत। हाँ। सब जगह रामायण होथे, राम के महत्व ज्यादा है। जब तक है जिंदगी, फुर्सत नहीं है काम से। काम से। और एक पल ऐसा निकालो, प्रेम करो राम से। राम से। तो कहाँ भैया, अमीर ला फुर्सत नहीं है काम ले। अमीर ला फुर्सत नहीं, अमीरी में। अमीरी में। गरीब ला फुर्सत नहीं है। गरीबी में। कतको फुर्सत नहीं, देखे में रंगीन। टीवी में। अउ मोह माया में लपटाए वाला फुर्सत नहीं है। लोग लइका बीबी में। जिनगानी के तीनों सब बीच से पता नहीं चले। पता चलतिस ते बैसाखू डोकरा सुधर जातिस। 20 की जिंदगी खेले कूदे। मस्त। अउ 40 साल हाय परिश्रम में। पस्त। अउ डोकरा होई तहन आपे। ध्वस्त। है नहीं? हाँ। 20 के जिंदगी कथे मटकना। मटकना। 40 साल मोह माया में। लटकना। डोकरा के जिंदगी। भटकना। नाती नतरक नजर से। खटकना। अउ कभू कभू साहस के। अटकना। तहन जम राजा के। झटकना। तहन डोकरा लेगा रे मरघटिया के। नदिया खाल्हे में फटकना। फटक दे। प्यास लगती है तो पनघट की याद आती है। प्यास लगती है तो पनघट की याद आती है। लाज आती है तब घूंघट की याद आती है। लाज लगती है तो घूंघट की याद आती है। और मौत जब आती है, मरघट की याद आती है, मरघट की याद आती है, मरघट की याद आती है। अभी कलयुग में चलत को 20 बरस की जिंदगी फिल्म देखे मटर मटर। मटर। 40 साल की जिंदगी हाय हाय में हटर हटर हटर। डोकरा के जिंदगी जतर कतर। बेटा बहू ताना सुन फटर फटर। भोजन पानी परोसी अदर कचर। अउ ज्यादा उमर बाढ़ गे। उल्लू कस देखबे कका टकर टकर। प्राण छूटही मरघटिया में लेग जाही। लकर धकर। आगे बुढ़ापा। रात भर चंगुर गे। भगवान भजन नहीं करे। दिन तोर पुर गे। तीर तखार के पारा पर। संगी जौरिया चूर गे। छना छैया सोहारी बर। चूर गे त्यागी खाक रेंगी। दादा। ये शरीर ज्यादा सियाना हो जाए, परिवार के लिए पराया हो जाए। पराया हो गे। ओला कहे डोकरा। डोकरा। डोकरा के मतलब? ए करा ल, वो करा, वो करा ल, वो करा, वो हरे डोकरा। डोकरा। खेल खतम। खतम। घर के मन काय कहिथे? काय की? काम के ना काज के, गोबर के चोता। खाता है पीता बुढ़ा, रात दिन सोता। घर का काम काज कुछ नहीं होता। माथा धर के रोता, उसी को कहते हैं बैसाखू डोकरा। एक एक कका पीला बत्ती जल के आखिरी में भजन गा दे, है नहीं? का गा? तो घनियाबे तो 1.5 घंटा ऊपर जाही। का उमर होई 80। और नाती कही छी। डोकरा दूध दही पी। तेरे नाम में कितना जमीन है, इधर करो जी, इधर करो जी, इधर करो जी, कोई साथ नहीं जाए। मोर बात ला मानो, जतका धनोरा के दाई ददा हो, सब खेत खार ला रामायण में चढ़ा दो। सब लोग कहते हैं धन दौलत सब रिश्तेदार मेरे हैं। हमें मालूम नहीं, यही सबसे बड़ा लुटेरे हैं। मरने के बाद धन दौलत सब रिश्तेदार आपस में बांट लेंगे। ये तेरा है, मेरा है, पसंद कर लेंगे, छांट लेंगे। रात दिन हाथ जाए, हटर हटर कमा के सन ला सकेल था, परिवार के बांट ले। बांट दी। बांटा पैसा करो। रून दी। अरे डोकरा बढ़िया मारे इसकी माटी माटी पाट के खूंद दिही, माटी पाट के खूंद दिही। अउ आगी जलइया मन लकड़ी डार के भूंज दे। चल, एक प्यारा सा भजन कका, आप सभी दोनों हाथ उठाइए प्लीज, सभी हाथ उठाए सब झन। हाँ, एक भी छूटा, सुरक्षा चक्र टूटा। इधर, हाँ, लइकोरी छोड़। हो सकथे लइकोरी हाथ उठाए, लइका ढूंढ देता। सब कोई हाथ, तुमन लइकोरी हो का? चल दादा, प्लीज, प्लीज, तुंहर पाँव परत हँव दादा हो। हाथ उठाही तेला भगवान उठाही। उठना है रे, तरक्की। चलो, हाथ उठाओ, तरक्की करना है। ए वो, कुर्सी वाली मन, तुमन ला छूट हे? हाथ उठा, हाथ उठा। हाँ, एक साथ बजाना है। राधे। मोरे हो तोर सुंदर काया, हरि बिना तरसे हो। उठा के रखो। तोर सुंदर काया, हरि बिना तरसे हो। मोरे हो तोर सुंदर काया, हरि बिना तरसे हो। राधे राधे। जुर मिल रहे हो, कुछु नहीं हे तन मा। जुर मिल रहे हो, कुछु नहीं हे तन मा। कर दुनिया तो माया रे हो। मोरे हो राम बसा ले मन मा, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। मोरे हो तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। कइसे खाल्हे कर देबो? ए होई भाई। तोर मोर कहि के भरम भूलना। तोर मोर कहि के भरम भूलना, तोर कोनो नहीं जग मा हो। मोरे हो तैं भरम भूलना, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। मोरे हो तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। राधे। हाथ उठाओ, हाथ उठाओ, लास्ट तक जय हो। संझा के बेरा तो कौआ हाँ करे गाँव। नाच नोनी नाच। संझा के बेरा तो कौआ हाँ करे गाँव, तैं तो प्रेम ला बढ़ा के रे हो। मोरे हो चल जिए आन गाँव, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। मोरे हो तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। जय हो। राम धरे धनुष, लखन धरे बाण। राम धरे धनुष, लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर हो। मोरे हो, ए निकल गे हनुमान, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो। सियावर रामचंद्र देव की। राधे। राधे। जोरदार आशीर्वाद की ताली आ रही है, मंगल कामना की तालियां। बहुत बहुत धन्यवाद। जय सिद्धेश्वर मानस परिवार देवर तिल्दा के हमारे साथियों को, जिन्होंने अपने अमूल्य समय को निकाल करके पावन ग्राम धनोरा के इस मानस मंच में अपनी गरिमामय उपस्थिति दी। आपके व्याख्यान, आपके संगीत बहुत सुंदर।